जय सेवालाल, तम देख रे सेवा टीवी गोर बंजारा, म तमार जादव सीनू नायक। आजेर ताजा खबर। हरेक दाड़ेन एक स्पेशल कजो कोणी रच, जो छ आजेर दाड़ेन भी एक स्पेशल छ। काई करन कतो प्रपंच प्रथम चिकित्सा दिनोत्सव। कतो आपणेन एक्सीडेंट हेगी केला, कतो आपणे एरिया मा केनी भी एक्सीडेंट हेगी केला, तो डायरेक्ट आपणेन डॉक्टर तो अवेलेबल मा रेनी। काई को आपण ओन आयोडीन का नहीं तो काई को एक ही घालताणी ना, मोतम काई कर, क्लीन करताणी ना, तसे पाटो माटो भांदन ले जावा देखला, तो एन प्रथम चिकित्सा करन कच। अन हनुच आपणे एरिया मा थोड़ा प्रथम चिकित्सा हॉस्पिटल्स करन केताणी ना, एक आसुपत्री करन केताणी ना, नानक्या सो दवाखानो को काई को, नहीं तो RMP, ये डॉक्टर करे जकोण प्रथम चिकित्सा। मोटे मोटे डॉक्टर तो मोटे मोटे हॉस्पिटल माई सिजरिंग करे जकोण ना, वो नाळे, पण ओर आंग एक्सीडेंट हेगी तो वेंटने आपण करा जको ओन प्रथम चिकित्सा कासा। तेलुगुर माई। ओर दाड़ो छ, हनुच येर साथो साथ अब तो तमने सेन मालम हेणो रोडे पर्यंत जारे छा। जारे तो काई को, केन को काई को हेगो जु जरा असे आचो बल्ला से देखते जारे छा आपण। कोई बाइक चलाते चलाते अब वो कोई रांग रूटे में आव जकोणी का, नहीं तो कोई को एक विधंगा दसे का सोजान का, नहीं तो दारू पीलेन बंडी चलान का, रैश गा बंडी चलान, स्पीड बंडी चलान हनु पड़ू करे छा। Bike, auto, car ये वो से, आपण से देखूच करा छा केर वात। हनुच काले ना आंध्रार माई भी हनुच एक्सीडेंट हेगी केर वात। देखो, कतो जाता घणी एक्सीडेंट हेरी छ, तो ये एक्सीडेंट न वजो आपण से जरा जाग्रत करेनो। तो काले ना शामीरपेटा एरियार माई रिंग रोड छ नी, तो ये रिंग रोड एकन येती भी काले ना कारे उंदेर एक्सीडेंट हेगी। तो ये एक्सीडेंट हे, कुणसो मनक्या कु आरो छ, कतरा स्पीड चलारो जकोण भी आपणेन मालम रेनी केर वात। तो येता ये शामीरपेटे मा मात्रम जरा चोटे लागी छ वो ड्राइवर हे उंदेन। पण एन, आंध्रार माई एक्सीडेंट हेगी देखला, वत मात्रम छे छे करन कतोय भी सात मनक्या मरगे। एक बस, RTC bus अन एक लारी केर वात, ये दोई ठोकली दिने। तो ई एक्सीडेंट हेगी जना वतेर गवर्नमेंट जकोणी ना अब चंद्रबाबु नायडू वत CM छ, मुख्यमंत्री। तो CM Chandrababu Naidu जकोण ना मरगा जे मनक्या उंदेन, उंदेर फैमिली वाळेन जकोण ना 5-5 लाख रुपया एक्स ग्रेशिया दूचु करन केताणी ना केरोच केर वात। मरगे जेर पच वो मनक्या तो होटो आयनी, अब पिसा कतराई पिसा रे लेताणी काई करिये। वो बंचन रो तो आंकी मणांग मूर्ति क जकोण नी हनु दिखाव करच से समोरच। वजह काई करन कतो काले ना दासुगड्डा तांडेर माई, संगारेड्डी जिल्ला दासुगड्डा तांडा, तो ये तांडेर माई विद्यासागर करन केताणी ना एक आचो, young and dynamic, कतो आपण एक यूथ, एक 25 वर्षेरो छोरा, आचो स्टडी भी आचो कंप्लीट कर लीधनो, MBA complete कीधो कच। असल ड्यूटी लागे टाइमे पर भगवान काइन काइन को इधानु से आचो दिखाताणी छोरा देख तो हिरेर नहीं। आचो छोरा, एकदम हैंडसम छोरा। तो आपणा ये तेलुगु वाळा सिनेमा काढू करत नी, वो सिनेमा हीरो भी उंदेर मुणांग काम देनी केर वात, अतरा आचो छोरा। अचानक गिजोको अमासेर दाड़ जकोण ना मरगो। काई करन कतो one heart ruckus, heart आएगी सडनली स्ट्रोक, डीरा ताणी ना बापड़ा सो मरगो, ओर आत्मा शांति रेणो। तो ओर घरे वाळा काई कमी कोनी रोरे, वो वीडियो कालेन यूट्यूब घाल मेलो छो, 11 दाड़ेर करत नी 10 दिन कर्मा। तो 11 दाड़ेर कार्यक्रमेन हम से गे, माराड़ी, हनुच, आचे आचे साधु संत लोग भी आए, मोटे मोटे लोग अजी भजन खारी से आए, हनुच वत छ जकोण ना माजी MLA Jaggareddy भी आताणी ना वत हाजर हुयो केर वात। अतरा आचो छोरा भगवान काई कर, आचे मनक्यान ले जात करन केताणी के देखला। हनुच वो विद्यासागर नामे पर जकोण ना ओर बाप किशन नायक, शोभा, अन बेटी ये अजी एक भाई, कतो दी भाई एक भेन र, तो एक भाई तो भिया मरगो, एक भाई एक भेन रे गया, दोई भाई, कतो एक बाबू अने छोरी केर वात। तो ये दी छ घणे रोरे, तो विद्यासागर नामे पर जकोण ना आपणा पाणी पियेरी बाटले केर वात। चिंताणी, आये जको मनक्यान सेन एक एक पाणीर बाटले देताणी ना मेले, किशन नायक अतरा बाधा मा रतोय भी। तो इदे हनुच काई करिया, आचेन ले जात भगवान। तो एर साथो साथ वजे काई छ करन कतो तेलंगाणा मा अजेक चालरे जकोण इन घणो मोटो इश्यू काई करन कतो पार्टीर। कांग्रेस party, BRS party, ये दोई तग्गाफोर मामूल कोनी रेंजेर माई। कांग्रेस पार्टी जकोण ना जीत ताणी ना फॉर्मेम छ, सीएम रेवंत रेड्डी अब मुख्यमंत्री का छ अब। तो अब देख, अब बीआरएस वाला जीत ताणी जकोण ना कांग्रेस भळगे थोड़सेक मनक्या। तो जीतन ओड़िगे हमार कन जे हमार पार्टी ती जीतन उंदेम भळगे करन केताणी ना कौशिक रेड्डी काई करन कतो, इदे ई साड़ी छ, इदे ई बंगड़ी छ। तम साड़ी अन बंगड़ी पेरले ताणी बाहर बजारेम हिंडो कजु वाते किदो तो, कमेंट किदो तो। तो ये पार्टी चेंज ये जकोण, पछ ऊ केवड़ी कू हिंडनो। कौशिक रेड्डी भी फर्स्ट कांग्रेस पार्टी मा हेतो, लारती बीआरएस यान जंप वेगो, वोन एमएलसी दिने। अब जकोण ना लारती एमएलए टिकट लाले ताणी एमएलए का जीतगो, अब एमएलए का छ। तो वो हनु कमेंट करेरो आचो कोनी, उस पार्टी मारताणी चेंज हेताणी ना आज दूसरेन हनु केरो। तो देखो ये दे हनु, तो ये इशू घण मोट चालरी छ। अब काई करन कतो, अब काले ना अरिकेपुडी गांधी ओर घरेन जावा करन केताणी ना, इंटी मुट्टडी करन केताणी ना, काता एड़ी शंभीपुर राजूर घरे कंती आपण वो जावा करन केताणी हनु केलदे, केलदे जकोण ना अतरार माहिती काई हेगी करन कतो, यत आयको कोनी को शंभीपुर राजूर घरे कन जकोण ना इंदेन सेन अरेस्ट करनाके। शंभीपुर राजून का, कौशिक रेड्डीन का। हनु जो जो नेता लोग छ, तो उंदुन सेन अरेस्ट करनाके। हनु छ मालोत कविता, जी सबिता इंद्रा रेड्डी, हनु सुनीता लक्ष्मा रेड्डी, ये से इंदुन भी इदरा ई करनाके केरो आता। तो देखो, इदे हनु घणमोट इशू चालरी छ। तो ई ढेर सवाल किदो, सवालेन बटी इदे हनु तार घरेन मुट्टडी करा, मार घरेन मुट्टडी करा करन केताणी ना असी असी चालरी छ केरो आता ये बीआरएस पार्टी मा। अब हरीश राव भी मसु ये ती वाते करोच पड़ीन। अब काई करे इदे हनु चालरी छ, अब केरी काई पार्टीबाजी मा तो वाते करे ना वेस्ट। येर साथ साथ वजह काई छ करन कतो, अब कांग्रेस वाला उंदर गवर्नमेंट छ जे सारू अरिकेपुडी गांधी ना काल अरेस्ट कोनी किदे, वो बाजाबता हनु आचो फर्रे, हमनेन कसेन अरेस्ट किदे हनु कजु भी वाते किदे। तो कौशिक रेड्डी जरा वोन, अन वजह काई केरो कौशिक रेड्डी करन कतो मन मारनाका करन केन गासरे छ, कांग्रेस पार्टी वाले मन रकाड़ेनी, मन हत्या करनाका छ, नु ना करू करन कजु हनु वाते करो। तो खाइल पीली धोई धाई माय धूड़ घलाय कजु इद हनु कौशिक रेड्डी तो असो करोच केरो आता। तो येर साथो साथ वजह काई छ करन कतो तेलंगाणा मा हैदराबादेर माई हाइड्रा, हाइड्रा नामेती मोटी मोटी बिल्डिंग ये वो से कत कत कब्जा करमेल करलेन भांदरे छ को। तो ये गवर्नमेंटेर जागा पर, तळाय उंदेर जागा पर काई केनाल, नाला, नदी, मुसी नदी छेनी। तो येतेन जो जो बिल्डिंग भांदलेन छ देखला, इंदुन सेन जकोण काई करे करन कतो घरे माईती भार बेड़देन, उंदेन से बिल्डिंग कुलारे छ। तो असो कार्यक्रम चालरो छ हाइड्रार नामेती। तो ई अजी कतरा दाड़ चालच काई नको मालम छेनी केरो आता। तो हमार एरिया मा आणो, तमार एरिया मा आणो, घणे डिस्ट्रिक्टेर माई काल महोबादेती भी केरे केरो आता। आपणा गिरिजन संस्कृति पेपर छेनी धर्मा नायक भियार। तो भियार पेपरे मा म दिटो, महोबादेम भी हाइड्रा हमाकन आणो करन केताणी ना, ओती भी एक प्रेस मीट घालताणी निकररे छ। हाइड्रा कतो, अब महबूब नगरेर माई काई काई, महबूबाबादेर माई, महबूबाबादे मा काई करन कतो माड्रा कच, हैदराबादे मा हाइड्रा, अन महबूबाबादे मा जकोण माड्रा, हनु करन केताणी हमाकन भी आणो करन केताणी ना, से रिकवरी करनु जमी करन केताणी ना, ओड़ी भी केरे छ। वो हनु केरे तो, अजी दूसरे जिल्लाल घणे छ। एवढी निजामाबाद जिल्ला रेद, मेदक रेद, संगारेड्डी रेद, महबूबनगर रेद, वरंगल रेद, खम्मम, हनुमकोंडा साम काई, वजी एवढी आदिलाबाद, निर्मले साम, हनु घणे जागा तळाय उंदेर जागा पर भांद मेले छ केरो आता। तो ये से होटो काढच, देखते रेणो जी, काई काई होच काई नको। फ्यूचर मा ये जमी होटो रिकवरी नहीं किदे करन कतो विजयवाड़ा मा काल परम पाणी पड़तानी घणो कतो घणो नुकसान होच। तो विजयवाड़ार गति आवच, हनु से बिल्डिंग, अब विजयवाड़ा भी first floor, second floor, अतरी बिल्डिंग डूबगी तिनी। तो first floor, second floor डूबगी देखला, अतरा हाइटे पर डूबगी देखला, वतरा उंदेन सहायम कराच, वतीन ऊपर छे सहायम करानी करन केताणी वरदा बाधितुलेन, हनु कजु गवर्नमेंट भी केरी छ केरो आता। अब ऑलरेडी सहायक चर्यल चालरी छ, उंदुन से देरे छ, पिसा मिसा, अजी खायर चीजा 25 किलो होता हनु हनु से देरे छ केरो आता। तो येर साथ साथ वजे काई छ करन कतो हनु विजयवाड़ा हनु डूबगे करन केताणी ना, एनटीआर हीरो जूनियर एनटीआर। तो जूनियर एनटीआर जकोण ना, चंद्रबाबु नायडून भळताणी ना, ओना एक 50 लाखेर चेक हनु पिसा देवाळो छ केरो आता। तो अब एनटीआर जाताणी ना, अब भलताणी अब प्रेस मीट घालच का, काई करच का, काई नको, पण मतानी मात्रम NTR, junior NTR जकोण ना चंद्रबाबू नायडू ना भळेवाळो छ केर वात। भळताणी ना पिसा दच। तो येर साथो साथ, म्हणजे काई छ करन कतो NTR कना, NTR Devara सिनेमा आरो छ। तो ये देवरा सिनेमार ट्रेलर रेद, सॉन्ग्स रेद, मस्त हाइलाइट छ, सुपर छ। अब मामूलगा कोनी ट्रेलर अतरा हाइलाइट, मामूलगा कोनी, अब पाणी माई, समुद्र माई, वो बोटे माई, वो शार्क माछली रेच नी, वो मोट शार्क चापा काई कोरे देखलो। तो वो डॉल्फिन, हनु। तो वो माछलीन पकड़ेताणी ऊपर निकलो जकोण वो से सीने घणे हाइलाइट लागी मना ट्रेलर तो। अब सिनेमा दादापू हिट छ, अब बस मस्त टाक चालरी छ देवरा सिनेमा ने। तो काई काई करच को मालूम छेनी। हनु छ अब सोनो चांदी यूज करेवाळा मनक्यान एक बैड न्यूज काई करन कतो, सोने रेट घणो कतो घणो बढ़गो। कतरा करन कतो, एकदम काला 1300 रुपया बढ़ो छ केर वात। खाली 10 ग्राम। खाली काई कच मन, 10 ग्राम है ना, कतो 1 तोळान अतरा बढ़गो केर वात। अतरा बढ़गो कतो ना, अब मामूलगा कोनी अब। काई के जमेनी सोनो चांदी लेवाळे। चांदी भी मात्रम 3500 रुपया बढ़ी छ केर वात। 1 किलेर लार 3500 रुपया। पण इना अब सोनो घालेवाळे मनक्या देखो अब। अब काई का चा विधानो। अन उतरा जना जकोण ना 100 रुपया, 200 रुपया उतरा, सोने रेट उतरगो, सोने रेट उतरगो। बढ़ा जना मात्रम 500, 1000, 1300, कम छ काई। काई को अब सोने घालेवाळेन। तो येर साथो साथ वजे काई छ करन कतो युवकुलेन घणे मनक्यान हाट आरी छ, जरा जाग्रतगा रेणो। तो ये कालेना आंध्रार माई काई हेगी करन कतो, वा हुयो जकोण पांच दाड़ेना, इतड़ू हाट आताणी ना मरगो। तो इधानो। हनु छ तेलंगाणा विमोचन दिनोत्सवम संदर्भंगा अमित शाह सर आयेवाळो छ कच। तो आताणी ना अब उत मीटिंग घालच। तो ये तेलंगाणा प्रजा दिनोत्सवम, प्रजापालन दिनोत्सवम। तो उंदाड़च निमज्जनम छ, गणेश निमज्जनम। अब निमज्जनम करच क, मीटिंग घालच क, काई करच को, मालम वेरी कोनी केर वात, देखते रेणो। हनु छ, अब काई करच वो, अब मुस्लिम से वाळेर एक पंडगा भी छ। तो वर्षगा छुट्टी देखलो तम, आज छुट्टी, सेकंड सैटरडे, सवार संडे, परमेदाड़ हॉलिडे, ओर लारेदाड़ हॉलिडे, तीन चार दाड़ कंटिन्यू हॉलिडे आयच। तो हॉलिडेर माई अब काई करच करन कतो, मळगी चान्स करन केताणी घणे मनक्या तिरुपति जान धोकन आवच केर वात। पण अब तिरुपति present latest news देखो तो दर्शनेन 8 घंटा टाइम पकड़े छ। अब ये छुट्टी, चार दाड़ छुट्टी आयगी नी, अब गवर्नमेंट एम्प्लॉय से ये काई करच करन कतो तिरुपतिन वाट झल्लच। अब तिरुपति कनाई second Saturday weekend हनु आव जना, ओसे एम घालेताणी, दृष्टि घालेताणी ना फ्यूचर प्लान करलेच केर वात। तो अब हनु, हाँ, येर साथो साथ झारखंडेर माई कच, अब स्कूलेर माई से धान मान घालू करत नी। तो वो खाणे मा जकोण ना, काई कच, वो, ये किरकिंडे सरी करत, उसरावल्ली। तो हनु उसरावल्ली ओर काई को पार्ट्स माई दिखातेस की अब छुछाबरू न काई को अब हेल्थ खराब कच, कोई होटो, कोई झाड़े हनु, हनु ई घणे जागा फूड पॉइजन हे जाच कति कति हॉस्टलेर माई। तो येर साथो साथ वजे काई करन कतो आज ती सारू जकोण ना भाई भाई मार लिदे न मरगो केर वात। सोंता भाईन मार नाको केर वात भिया। एक एक जागा भिया जकोण भाईन मार नाको, भाई जको भियान मार नाको, काका बाबा मारलेन मर जारे। खाली आज ती सारू। मर जा जना काई आयनी, 6 फीटेर जागा आपणेन मळी तो ढेर। हाँ, कतको ले जा, नहीं तो स्मशान वाटिकाम का, नहीं तो कतको ले जाताणी बाळना कचा। इदा हनु छ केर वात। येर साथो साथ, म्हणजे काई छ करन कतो, अब गणेश पंडगा छ, गणेश पंडगा मा लड्डू चोरी करेरो असो असो चालू छ, जरा लड्डून जाग्रतगा रगाड़ो। अन छुछार भी डांस करताणी काई नोना, से आचो बल्ला से दसेक ई करताणी ना मार लेरेज भी, जे सारू जरा गणपति कन भी जरा समाळन रेणो कन केताणी मार मनवी छ। तो मुंबईर माई लालबागचा राजा करन केताणी एक मोटो गणेश छ, ओत कालेन मुकेश अंबानी जाताणी ना, ओर बेटा अन ओर जी ओर घरेवाळे से जाताणी न, बोड़ी नोन से जाताणी ना, धोकलेन आयच केर वात मुकेश अंबानी। सेती जादा पिसा, करोड़पति। को वाया किदा तो ओर बेटार तमने सेन मालम छ। गुजरातेर माई कच, काई करच ये तळा मामूलगा पेरनी को काई को, पेरेन को काई को गे जकोण ना, हनु मरगे कच। ये तो छुछार भी कतो कालवा मा काई या तो पाणी भर जाता, चाल हंगोळी करेन जावा, नहीं तो कति माछली पकड़ेन जावा, काई को करेन जावा करन केताणी ना, हनु पडन मर जारे छ, जरा देखताणीन। हाँ, येर साथ साथ वजे काई छ करन कतो कुवेटेर माई एक लेडीज, अब यत काम छे तेलंगाणामा, हनु करन केताणी वोडी कामेन गी, वोडी ज्यादा पिसा दच नुना करन केताणी लेगे, लेताणीन, अब वोन ज्यादा काम लगाडरे कच, चित्रा हिंसल घालरे कच, आचो भला से। हनु करन केताणीन, वो कोरे रोती रोती एक वीडियो काढताणीन, व्हाट्सएप में वायरल वेगी अब। तो इद हनु छ। कुवेट कदना सऊदीर माई, घणे जागा इद हनु ई करू करच। तो दी गोट लाइफ करन केताणीन म एक सिनेमा दिटो तो रिसेंटली। मन एक्सीडेंट वेगी जनाती म अब बाहर घरे माईती बाहर निकलरो कोनी जना घर बेटो बेटो आपणे कन से ऑनलाइन से सिनेमा करच करवा टीवी मा काई वाईफाई घाल लेताणी काई से देख करू छु म। तो सिनेमा मा गोट लाइफ दिटो म। तो गोट लाइफ सिनेमा मा मात्रम घणो तो घणो बाधा लागा वो सिनेमा देखली तो। तो एक हीरो केरो आता, एक मनक्या। आता आपण तेलंगाणा, इंडिया ती जकोण ना वोडी सऊदीन जावच। एकलो विसा काढताणी मेलच केरो आता। विसा काढन मेलच जना, अब वत पुंज जाच, सऊदीन पुंज जाच, फ्लाइट ती जाताणी। पुंज जाच जना, अब ना, वो एजेंट रच नी ले जायवाळो मनक्या। वो ले जायवाळा आवाजेर आंग, अजेकलो दुसरो आताणी ना, अरे, ये, वो मनक्या सारू ढूंढरो छ, फलाना, वो ले जायेर आंग मले ले जाव तो पूरच करन केताणी मन, ये भी मनक्या चाणो उंदुर। हनु करन केताणी ना, एक दुसरो मनक्या जकोण ना रे, तम हनु आजो, छ ठीक छ, तमन बलाला कोच तमार सेठ करन केताणी ना, लेलेन ढेर जाच। केनी फोन करा करन कतो फोन देनी, फोन वाते करे देनी, काई ना, घरेन भी फोन वाते करे देनी। हनु करन केताणी ना, वो ले जाच, एक दी दाड़ मोत्तम वेगिले ले जाच, कारेर माई ले जान, असल एडारी। कतो से उसक्या, मोत्तम उसक्या रच। तो वो उसक्या काय जकोण ना मोत्तम हुंट रच अन गोरली रच। गोरली चरायर लगाड़ दच के बाद। गोरली चरायर काम लगाड़ दच। वो गोरली चराते, अब मन कुणसो काम लगाड़ा करन केताणी, मन कुणसो काम लगाड़ा करन केताणी ना, अतरा ई कतो ई बोना मेलेनी, मन हमार घरेन हम डगर जावच करन कतो मेलेनी। तो मोत्तानिकी वो गोरली चरायर गिरच, तो गोरली चरावच। ओर माई अब मार मारन होई, मग ई करन सलवन हंगोळी करेन भी पाणी रेनी उंदेन, हंगोळी करे देनी काई ना, कपड़ा देखो तो गलीज हे जाच, सारी काळे भूर कपड़ा, मुंडो काळा भूर, हनु मामूल का शेविंग कर लेताणी आचो जाव जकोणी ना, अवड़ी अवड़ी दाढ़ी वज जाच, सारी एंडेर नी हे जाच। तो वोर माईती अब कुई करन भार पड़नो करन केताणी ना, काई को नाना कोशिश करताणी ना, अब उसी से सिनेमा स्टोरी के दिन तो अब वीडियो घणो मोटो हे जाच केरो आता, हाँ? तो इदे हनु रच केरो आता। तो मोत्तानिकी वो काई को कोशिश करताणी ना, अब भार पड़च वो। एकलेर सपोर्ट ले लेताणी, एकलो हनु भळाच वोर दोस्त्या। दोस्त्या जकोण एक हनु भार ले जायवाळो एकलो छ करन केताणी केदच, वो लेटर रच, वो लेटर देखताणी इदे हनु हनु करन केतेस की, अब वो वोन पकड़ लेताणी भार जावच केरो आता। रात दाड़, रात दाड़ पाणी छे, खाणो छे, तो हनु चाल चालन, चाल चालन, मुंडो सुका जाच, सारी बकड़ा हे जाच, सारी एक हडगार। हनु करताणी ना, मोत्तानिकी भार पड़च, रोडे पर डिगरावच, पाणी पियेन मळेनी तो, अब उसक्या जकोण ना पाणीने चलका मारतेस की, ओर फ्रेंड जकोण हनु पाणी छ करन केताणी पी लेताणी ना, वो उसक्या खालेन हनु वो मर जा। अभी काई को घोसा घोसा रच सिनेमा असल, बाधा लागच। दी गोट लाइफ, एन तो 100% अवार्ड आवच करन केताणी मन लागच केरो आता। तो ई सिनेमा मस्त आचो जरा नचो केरो आता। ई सिनेमा काई, तंगलान सिनेमा काई, वजी काई करो जी, मलयालमेर एक सिनेमा आयो तो केरो। वो सिनेमा नाम भी मुंडे पर चुपने ना, मंजुमल बॉयज। हाँ, मंजुमल बॉयज। ये सिनेमा भी मस्त ईच केरो आता। तेलुगु पण, मलयालम वाळा काढ मेले पण तेलुगु वाते केरो आता, हनु तेलुगु माई डबिंग। तो असे सिनेमा, असे आचे आचे सिनेमा काढे से करो देरा। तो ये हनु परेशान हेरेच केरो दुसरे देशेम जाताणी ना। तो येर साथ साथ वजे काई छ करन कतो अब एक बॉडी बिल्डर केरो आता, famous body builder, ये भी हार्ट आताणी, ये भी मरगो कतो, देख हार्ट आताणी घणे मनक्या मररे छ। ई कोरोना वर आई जनाती इदे हनु जरा, हनु छ, एक मनक्यान हेल्थ ठीक छेनी करन केताणी दवाखानेम ले जारे एम्बुलेंसेमा। तो हमार घरे आळे मनक्यान जकोण न कतो, घरे हमार काई छ मन आचो भला देखले रो जको मनक्यान काई हेगो करन केताणी ना, हनु ले जारे करन केताणी कुतरा ओर लार लार धासताणी ना, जारो जना एम्बुलेंस थमाड़ताणी वो कुतरान भी एम्बुलेंसेम चढ़ा लीधो। देखो, कुतरी कुतरार कतरा ई रच को। येर साथ साथ वजे काई छ करन कतो, अब दीक्षा, अब सेवालाल महाराजेर दीक्षा 17 तारीखेर घाटे छ। तो 17 तारीखेती 7 तारीखे लगा भवान याडी सेवालाल महाराजेर दीक्षा रच। 17 जको कोनी बंजारा काशी पोहरादेवी ती शेखर महाराज अत नारसिंगी आयवाळो छ, नारसिंगी कन आतानी न अत दीक्षा घालायवाळो छ। तम भी कोई दीक्षा घाला जको मनक्या घाले सरीका। अन जेवढी भोजू महाराज भी दीक्षा घालावच। तो वत भी कोई दीक्षा घालायवाळो वत भी जातानी घाल्यानु कन केतानी न मार मनवी छ। भोजू महाराजेर नंबर तमने सेन मालम छ, नहीं तो मार नंबरेन, मार contact number video पर छ। मार कांटेक्ट नंबरेन तम फोन कीदे तो वो एड्रेस से कच केरवा तो तम जातानी दीक्षा घालेणो। एर साथ साथ 17 तारीखेर गणेश निमज्जनम, हनुस ये मीना 26 तारीखेर बंजारा काशी पोहरादेवीर माई जो कोनी घणो मोटो जात्रा भरारो, जात्रा करन कतो जात्रा कोनी, पण मीटिंग केरवा, एक मेळा, एक मीटिंग, वत मोदी सर आरोच केरवा ता। मोदी सर आतानी न अब ऑलरेडी पोहरागढ़ी डेवलपमेंट न रामराव महाराजेर मंदिर, सेवालाल महाराजेर मंदिर भांदरे छ, घणी आची भांदनाके। सेवालाल महाराज, जेतालाल महाराज, सामकी मातार, हनु से गुड़ी भांदरे छ केरवा ता, उज कांई छ, ये छ आजेरी न्यूज। ताड़ीबान न्यूज देखरेचो, देखतानी सपोर्ट करे सारू हरेक मनक्यान म धन्यवाद केतो हुयो। म तमार जादव सीनू नायक। जय सेवालाल।